तो संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 3। ये का बोलत हे, निम्नलिखित वर्गों का क्षेत्रफल ज्ञात कीजिए। ठीक है, हमन ला वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है। ठीक है, वर्ग का क्षेत्रफल ज्ञात कीजिए। ठीक है, तो वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है जिनकी भुजा निम्नानुसार है। ठीक है, तो हमन ला भुजा दिए जाही अउ ओकर अनुसार हमन ला वर्ग के क्षेत्रफल ला ज्ञात करना है। एमेर दे हे पहला वर्ग हवय जेकर भुजा कतका हवय, 6 सेंटीमीटर। ठीक है, तो ये वर्ग के चित्र ह कइसे बनही, ये ह का ए, एक ठो वर्ग है। ठीक है, तो वर्ग के का होथे, सब भुजा ह बराबर होथे। तो जब ये भुजा ह 6 सेंटीमीटर हवय तो ये भुजा भी 6 सेंटीमीटर रही। ठीक है, और ये भुजा भी 6 सेंटीमीटर रही और ये भुजा भी 6 सेंटीमीटर रही। काबर, वर्ग के सब भुजा आपस म बराबर होथे। यदि आप मन ला वर्ग के बारे म अच्छा से जानना हवय तो मैं हा चतुर्भुज के प्रकार पढ़ावत रहेंव, तो आप मन ला वर्ग के बारे म पढ़ाए हव। वो वीडियो के लिंक ला मैं आप मन ला अपन वीडियो के ऊपर आई बॉटम म देवत हव, आप मन ह जाके देख सकत हव। यदि देखहू तो वर्ग के बारे म अच्छा से आप मन ला जानकारी हो जही। ठीक है, अउ वर्ग का क्षेत्रफल हमन ला ज्ञात करना है। तो ये वर्ग के बात होवत हे, जेकर जो भुजा हवय, का हवय, 6-6 सेंटीमीटर के सब ह, अउ ये क्षेत्रफल ला हमन ला ज्ञात करना है। ठीक है, क्षेत्रफल, ठीक है, ये अंदर म जतका जगह घेरा हे, उही जगह ला बताना है कि कतका जगह घेराय हवय, उही का कहलाई, वर्ग के क्षेत्रफल। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हल करके निकालथन वर्ग के क्षेत्रफल। तो ये प्रश्न ला हमन हल करथन, तो ये मेर मैं ह लिखत हूँ हल। ठीक है, हल के बाद मैं का लिखूँ, दिया गया है। ठीक है, आप मन भी लिखू, दिया गया है। ठीक, अब का चीज दे गे हमन ला, जिनकी भुजा, मतलब हमन ला का दिए गे हे, वर्ग के भुजा दे, कतका दे हे, 6 सेंटीमीटर। तो ये मेर हमन लिख लेथन वर्ग की भुजा। ठीक है, वर्ग की भुजा कतका दे हमन ला, 6 सेंटीमीटर। ठीक है, एला अउ कइसे लिख सकत हव आप मन हा, ऐसे लिख सकत हव, है ना। अब हमन ला का ज्ञात करना है, वर्ग का क्षेत्रफल। तो एकर बर हमन का लिखबो, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का ज्ञात हवय हमन ला, हमन ला ज्ञात हवय वर्ग का क्षेत्रफल। ठीक है, वर्ग का क्षेत्रफल बराबर का होथे, भुजा गुणा भुजा। ठीक है, ये होथे वर्ग के क्षेत्रफल के सूत्र, भुजा गुणा भुजा। यदि आप मन ला जानना है कि वर्ग के क्षेत्रफल के सूत्र भुजा गुणा भुजा काबर होथे, तो एकर ऊपर भी मैं वीडियो बनाए हव, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम म देवत हव। संगवारी हो, आप मन जाके देख लूहू तो आप मन ला पता चल जही कि वर्ग के क्षेत्रफल भुजा गुणा भुजा काबर होथे। ठीक है, तो अब भुजा गुणा भुजा होथे, है ना, तो भुजा कतका हवय, 6 सेंटीमीटर। तो एमे लिख देथन हमन हा 6 सेंटीमीटर गुणा भुजा कतका हवय, 6 सेंटीमीटर। ठीक है, अब दोनों के बीच में का के चिन्ह है, गुणा के। ठीक है, तो 6 के गुणा 6 मेर होही तो का मिलही हमन ला, 36। ठीक है, सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर मेर होही तो का लिखाही ये हा, सेंटीमीटर का वर्ग। ठीक है, दूसरा तरीका से आप मन कैसे लिख सकत हव, 36 वर्ग सेंटीमीटर। ठीक है, ये तरीका से आप मन हा लिख सकत हव, है ना। जब हमन क्षेत्रफल निकालथन तो क्षेत्रफल के इकाई का आथे, क्षेत्रफल के इकाई होथे वर्ग इकाई। क्षेत्रफल के जो मात्रक होथे वो ह का रहिथे, वर्ग इकाई। एकरे सेती ये मेर वर्ग लिखा है, ठीक है। अउ इकाई में हमन ला सेंटीमीटर दे हे, एकर सेती ये मेर सेंटीमीटर आ गे। तो आप मन देखे हो, हमन ला जो वर्ग दे रहिस हे, जेकर भुजा 6 सेंटीमीटर रहिस हे, तो ओकर क्षेत्रफल कतका मिले हमन ला, 36 वर्ग सेंटीमीटर। अब शुरू से समझव का करेन, हमन ला वर्ग के भुजा दे रहिस 6 सेंटीमीटर, तो हमन लिखेन दिया गया है, का दिए गए है, वर्ग के भुजा बराबर 6 सेंटीमीटर। ठीक, अब का ज्ञात करना है, वर्ग का क्षेत्रफल। तो लिखेन हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल बराबर होथे भुजा गुणा भुजा। तो भुजा दे रहिस 6 सेंटीमीटर, भुजा दे रहिस 6 सेंटीमीटर, दोनों के बीच में गुणा होवत हे, तो 6 छक्के कतका हो गए, 36। सेंटीमीटर के सेंटीमीटर में गुणा होइस, तो का लिखा गे, सेंटीमीटर का वर्ग। एला दूसरा तरीका से कैसे लिखबो, 36 वर्ग सेंटीमीटर। और दोनों ला एके तरीका से पढ़बो, 36 वर्ग सेंटीमीटर, 36 वर्ग सेंटीमीटर। तो संगवारी हो, वर्ग का क्षेत्रफल हमन ला कतका मिलिस, 36 वर्ग सेंटीमीटर। तो ये तरीका से हमन ला जो 6 सेंटीमीटर वाले भुजा के जो वर्ग दे रहिस हे, ओकर क्षेत्रफल ला हमन ह निकालेन। अब हमन आगे के प्रश्न म चलथन। तो संगवारी हो, अब देखव हमन ला का करे हे, 12 सेंटीमीटर भुजा वाले वर्ग दे हे, ठीक है। तो एकर चित्र कुछ ये प्रकार से बनही। वर्ग के का होथे, सब भुजा आपस म बराबर होथे। तो ये वाले भुजा भी 12 सेंटीमीटर ही रही, ये वाले भुजा भी 12 सेंटीमीटर रही, मतलब एकर लंबाई है, ठीक है। और ये का है, चौड़ाई है, ठीक है। और ये भी है का है, ये भुजा है, एकर लंबाई चौड़ाई सब का रहिथे, बराबर। वर्ग है, एकर सेती एकर लंबाई चौड़ाई ह का रही, बराबर, ठीक है। तो ये वर्ग के बात होथे, जेकर भुजा मन कतका है, 12-12 सेंटीमीटर है, और इही वर्ग के हमन ला का निकालना है, क्षेत्रफल, ठीक है। क्षेत्रफल एला ज्ञात करना है, अंग्रेजी में बोल देथन एला एरिया, ठीक है। तो ये वर्ग हरे जेकर भुजा मन 12-12 सेंटीमीटर के हे, अउ ये जो वर्ग हवय वो कतका स्थान ला घेर के रखे हे, उही ओकर क्षेत्रफल कहलाथे, अउ उही ला हमन ला ज्ञात करना है। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन ह हल करके एक वर्ग के क्षेत्रफल ला ज्ञात करथन, जेकर भुजा हमन ला 12 सेंटीमीटर दिए गे हवय। तो चलो संगवारी हो, तो प्रश्न ला हल करना है, तो एकर सेती मैं एमेर लिखत हूँ हल, ठीक है। हल लिखे के बाद लिखना है दिया गया है, ठीक है। का चीज दिए गए है, अब आप मन देख के बताओ। हमन ला दिए गए है वर्ग के भुजा, ठीक है, जिनकी भुजा निम्नानुसार है, मतलब 12 सेंटीमीटर हवय। जिनकी भुजा मतलब वर्ग के भुजा 12 सेंटीमीटर है, तो ए मेर लिखबो हमन दिया गया है वर्ग की भुजा, ठीक है। वर्ग की भुजा हमन ला दिए गए है, कतका हवय वह 12 सेंटीमीटर, ठीक है। ये चाहो तो आप मन ऐसे भी लिख सकत हव, ठीक। अब हमन ला वर्ग के भुजा दिए गए है 12 सेंटीमीटर है, अउ का ज्ञात करना है, वर्ग का क्षेत्रफल। तो एकर बर हमन लिखबो, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का चीज हमन ला ज्ञात हवय, वर्ग का क्षेत्रफल बराबर का होथे, भुजा गुणित भुजा, ठीक है। ये का होथे, वर्ग के क्षेत्रफल होथे, ठीक है। तो हमन ला भुजा कतका दिए गए है, 12 सेंटीमीटर, ठीक है। देखो वर्ग की भुजा कतका है, 12 सेंटीमीटर। तो ये मेर लिखव आप मन भुजा के जगह में 12 सेंटीमीटर, गुणक चिन्ह है, गुणक चिन्ह लगा दो, फिर भुजा आगे तो फिर लिख दो एमेर 12 सेंटीमीटर, ठीक है। अब का होवत हे, देखो एमेर दोनों के बीच में गुणा के चिन्ह है, तो 12 के गुणा 12 मेर होही, ठीक है। तो 12 12 में कतका होथे, 12 12 में होथे 144, ठीक है। मैं आप मन ला गुणा करके भी देखात हूँ, है ना। तो ये 12 गुणित 12, ठीक है, 2 दूनी 4, 2 एकम 2, ठीक है। अब कट लगा दो, अब 1 दूनी 2, 1 एकम 1, जब आप मन एला जोड़हू तो 4 के 4, 2 अउ 2 4 और 1 के 1, तो ये तरीका से 144 होथे, है ना। तो जब 12 के गुणा 12 मेर होही तो हमन ला का मिलही, 144, ठीक है। सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर मेर होही तो का होही, यह सेंटीमीटर का वर्ग, ठीक है। एला कैसे पढ़बो, 144 वर्ग सेंटीमीटर। चाहो तो आप मन एला ऐसे भी लिख सकत हो, 144 वर्ग सेंटीमीटर। ठीक है, तो हमन ला वर्ग का क्षेत्रफल कतका मिलिस? 144 वर्ग सेंटीमीटर। ठीक है, दोनों में से आप मन ला जो अच्छा लगत है वैसे आप मन लिख सकत हव। तो एक बार शुरू से समझव, हमन ला बोले रहिस हे वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है जिसकी भुजा 12 सेंटीमीटर है। ठीक, तो अब मैं लिखे हूँ हल। हल के बाद का लिखे हूँ? दिया गया है। प्रश्न का दे है? वर्ग की भुजा कतका कन दे है? 12 सेंटीमीटर, तो लिख देन 12 सेंटीमीटर, है ना। अब हमन ला का ज्ञात करना है? वर्ग का क्षेत्रफल। तो एमे लिखे हूँ, हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल, ठीक है, बराबर का होथे? भुजा गुणा भुजा। अब भुजा कतका दे है? 12 सेंटीमीटर, तो लिख देन 12 सेंटीमीटर। यहू में भुजा के जगह में लिख देन 12 सेंटीमीटर। दोनों के बीच में गुणा होवथे, तो 12 और 12 के जब गुणा करेन 144 मिलिस, तो 144 लिख देन। सेंटीमीटर के सेंटीमीटर में गुणा होइस, तो सेंटीमीटर के वर्ग लिख देन। अउ एला कैसे पढ़थन? 144 वर्ग सेंटीमीटर। तो एला आप मन ऐसे भी लिख सकत हव, 144 वर्ग सेंटीमीटर। क्षेत्रफल के जो मात्रक होथे वो वर्ग इकाई होथे, तो हमन ला सेंटीमीटर म दे, एकर सेती यह वर्ग सेंटीमीटर म एकर उत्तर आइच। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो दूसरा प्रश्न रहिस हे, है ना, जो बोले रहिस हे कि ऐसे वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करव जेकर भुजा 12 सेंटीमीटर हे, तो वो वर्ग के क्षेत्रफल कतका मिलिस? 144 वर्ग सेंटीमीटर। तो संगवारी हो, अब आगे वाले प्रश्न म हमन चलथन। अब संगवारी हो, ये हरे तीसरा प्रश्न। ये का बोलत हे? 13 सेंटीमीटर हवय, का जी त भुजा ह, काकर? वर्ग के। ठीक है, तो अब हमन ला का करना है? वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है जेकर भुजा ह 13 सेंटीमीटर हवय। ठीक है, तो पहली ये वर्ग के चित्र आप मन ला बना के मैं समझाए के प्रयास करत हूँ। ये वर्ग हरे, वर्ग के का होथे? चारों भुजा बराबर रहिथे। तो जब ये ह 13 सेंटीमीटर हवय, ठीक है, ये भुजा ह, तो ये भुजा भी कतका रही? 13 सेंटीमीटर रही। ठीक है, और ये भुजा के लंबाई ह भी कतका रही? 13 सेंटीमीटर रही। और ये भुजा के लंबाई भी कतका रही? 13 सेंटीमीटर रही। ठीक है, तो ये जो वर्ग हवय जेकर भुजा मन का हवय? 13-13 सेंटीमीटर के हवय, है ना। तो इही वर्ग के हमन ला का निकालना है? क्षेत्रफल ला का करना है? ज्ञात करना है। क्षेत्रफल मतलब ये कतका कन जगह एकर अंदर म घेराए हवय। ठीक है, अंग्रेजी म एला हमन बोल देथन एरिया। ठीक है, तो चलो संगवारी हो, ऐसे वर्ग के हमन ला क्षेत्रफल ज्ञात करना है जेकर भुजा मन ह 13 सेंटीमीटर के हवय। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हल करके बताथन कि ये वर्ग के क्षेत्रफल कतका हवय। तो प्रश्न के करथन हल, तो एकर बर मैं लिखूं मेर हल। ठीक है, हल लिख के मैं का लिखा? दिया गया है। ठीक है, दिया गया है। अब का चीज हमन ला दिए गए है? जिनकी भुजा मतलब वर्ग की भुजा निम्नानुसार है, मतलब कतका कन है? 13 सेंटीमीटर है। का बोलत हे? वर्ग की भुजा कतका है? 13 सेंटीमीटर हवय। तो ये मेर मैं लिखत हूँ, दिया गया है वर्ग की भुजा। ठीक है, वर्ग की भुजा कतका कन दे हमन ला? 13 सेंटीमीटर। अउ कैसे लिख सकत हव एला? 13 सेंटीमीटर। ठीक, अब हमन ला वर्ग की भुजा दे हे 13 सेंटीमीटर, का ज्ञात करना है हमन ला? वर्ग का क्षेत्रफल। तो ओकर बर मैं ह लिखूं, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का हमन ला ज्ञात हवय? वर्ग का क्षेत्रफल, वर्ग का क्षेत्रफल, ठीक है, वर्ग का क्षेत्रफल बराबर का होथे? भुजा गुणा भुजा, ठीक है, ये होथे वर्ग के क्षेत्रफल के सूत्र, है ना। अब भुजा, तो वर्ग की भुजा कतका है? 13 सेंटीमीटर, तो एमे लिख दो आप मन हा 13 सेंटीमीटर, ठीक है। गुणा के चिन्ह है, गुणा के चिन्ह लगा दो, फिर भुजा आगे, फिर एमे लिख दो 13 सेंटीमीटर। ठीक, अब का करना है, देखो ये दोनों के बीच में गुणा के चिन्ह है, तो 13 के गुणा काकर मेर होही, 13 मेर होही। ठीक है, तो 13 के गुणा जब 13 मेर होही तो आप मन ला मिलही 169। ठीक है, गुणा करके आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ, ये 13 के गुणा 13 मेर होइस। ठीक, तो 3 तिया 9, 3 एकम 3। ठीक है, अब एला काट दो। ठीक है, अब 1 तिया 3, है ना, अउ 1 एकम 1। अब का करो, एला जोड़ो तो 9 के 9, 3 3 कतका हो गए, 6, अउ 1 के 1, तो का मिल गया हमन ला, 169। ठीक, तो जब 13 के गुणा हमन 13 मेर करथन तो कतका मिलथे हमन ला, 169, है ना। अउ सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर मेर होही तो का लिखाही ये हा, सेंटीमीटर का वर्ग। ठीक है, तो एला का पढ़बो हमन हा, 169 वर्ग सेंटीमीटर। एला कइसे लिख सकत हन, 169 वर्ग सेंटीमीटर। ठीक है, एला हमन हा ऐसे लिख सकत हन। तो हमर उत्तर का मिलिस, वर्ग के हमन ला क्षेत्रफल कतका मिल गए, 169 वर्ग सेंटीमीटर, है ना। तो हमन ला जो वर्ग दिए गए रहिस हे, जेकर भुजा 13 सेंटीमीटर है, ओकर क्षेत्रफल हमन कतका निकाल डरेन, 169 वर्ग सेंटीमीटर। ठीक संगवारी हो, ये वर्ग एकर सेती आथे, काबर क्षेत्रफल के जो मात्रक होथे, ओहा वर्ग इकाई होथे। तो इकाई म का दे हमन ला, सेंटीमीटर दे हे ए मेरा, एकर सेती ए मेरा सेंटीमीटर हमन ला मिले हे। वर्ग के भुजा ह सेंटीमीटर म आए हे, तो वर्ग के क्षेत्रफल भी ह सेंटीमीटर म मिलिस। ठीक है, लेकिन यहाँ वर्ग सेंटीमीटर म मिलिस, काबर यहाँ क्षेत्रफल हरे। तो एक बार शुरू से समझाओ, हमन ला बोले गे हे कि वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है, जेकर भुजा 13 सेंटीमीटर है, तो ओकर बर लिखेन दिया गया है वर्ग की भुजा 13 सेंटीमीटर। ठीक है, ये हमन ला दिए गए हे। अब का ज्ञात करना है, वर्ग का क्षेत्रफल। तो ओकर बर लिखे हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल बराबर का होथे, भुजा गुणा भुजा। ठीक है, तो भुजा कतका है, 13 सेंटीमीटर हवय भुजा हा, है ना। तो ओमे लिख देन 13 सेंटीमीटर, एहू मेर भुजा लिखा है, एहू मेर लिख देन 13 सेंटीमीटर, दोनों के बीच में गुणा के चिन्ह है, तो 13 अउ 13 के गुणा करेन, तो 13 13 के गुणा करेन मिलिस 169, तो एमे लिख देन 169। सेंटीमीटर के गुणा सेंटीमीटर में होई तो सेंटीमीटर का वर्ग। दूसरा तरीका से कैसे लिखथन, 169 वर्ग सेंटीमीटर। तो संगवारी हो, आप मन देखेव कि ऐसे वर्ग जेकर भुजा ह 13 सेंटीमीटर हवय, ओकर क्षेत्रफल हमन ला 169 वर्ग सेंटीमीटर मिलिस। तो संगवारी हो, अब आगे के प्रश्न ला हल करथन। तो संगवारी हो, अब हमन ला चौथा प्रश्न दे हे कि 305 सेंटीमीटर के का हवय, भुजा हवय, काकर, वर्ग के। ठीक है, तो वर्ग के क्षेत्रफल ज्ञात करना है जिसकी भुजा 3.5 सेंटीमीटर है, है ना। तो चलो हमन का करथन, एकर पहले एक ठो चित्र बना के आप मन ला बतात हूँ। ये प्रकार से कोई वर्ग हवय, ठीक है, जेकर भुजा कतका है, 3.5 सेंटीमीटर है, तो इहू ह भी का रही, 3.5 सेंटीमीटर रही, है ना। और इहू कतका रही, 3.5 सेंटीमीटर रही, और इहू का रही, 3.5 सेंटीमीटर रही। काबर जो वर्ग के भुजा होथे, वो सब भुजा का होथे, बराबर होथे। तो एकर सेती एकर सब्बे भुजा का कतका रही, 3.5 सेंटीमीटर रही। अउ इही वर्ग के जेकर भुजा ह 3.5 सेंटीमीटर हे, ओकर हमन ला का ज्ञात करना हे, क्षेत्रफल ला का करना हे, ज्ञात करना हे। ठीक है, क्षेत्रफल ला अंग्रेजी में हमन बोल देथन एरिया। ठीक, तो चलो संगवारी हो, ऐसे वर्ग जेकर भुजा मन 3.5 सेंटीमीटर के हवय, एकर क्षेत्रफल ला हमन ज्ञात करथन, ओकर बर ये प्रश्न ला हमन ला हल करे बर पड़ही। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन ला हल करना है, तो एकर बर मैं लिखत हूँ हल। ठीक है, हल लिख देव। हल लिखे के बाद आप मन लिखा दिया गया है, दिया गया है। है। अब का चीज दिए गए हमन ला, वर्ग की भुजा दे हे, ठीक है। देखो 3.5 सेंटीमीटर का हवय भुजा, ठीक है, जिनकी भुजा निम्नानुसार है, तो कतका दे दे हे, 3.5 सेंटीमीटर। तो ए मेरा मैं लिखत हूँ वर्ग की भुजा, ठीक है, ये हमन ला दे हे, कतका हवय वहा, 3.5 सेंटीमीटर, है ना। अब हमन ला का ज्ञात करना है, वर्ग के क्षेत्रफल, है ना। तो एकर बर मैं लिखा, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का ज्ञात है हमन ला, वर्ग का क्षेत्रफल, ठीक है, वर्ग के क्षेत्रफल का होथे, भुजा गुणा भुजा, ठीक। अब भुजा, तो वर्ग की भुजा कतका हवय, 3.5 सेंटीमीटर, तो भुजा के जगह म लिखबो 3.5 सेंटीमीटर, गुणा के चिन्ह हे, लगा देथन। इहू मेर भुजा आगे, तो इही मेर लिखबो 3.5 सेंटीमीटर, ठीक। अब का होही, अब दोनों के बीच में गुणा के चिन्ह हवय, ठीक है, तो 3.5 के गुणा होही ये 3.5 मेरा। तो संगवारी हो, यदि दशमलव गुणा आप मन ला आवत होही तो बहुत अच्छा बात है, और नहीं आवत होही तो मैं करके देखात हूँ, ठीक है। तो देखो, ये 3.5 के गुणा करना है 3.5 मेर, ठीक है। अब गुणा करे के टाइम आप मन ला दशमलव ला भूल जाना है कि सोच लो अभी कोई दशमलव नहीं है, ठीक है। तो 5 के गुणा 5 मेर होही तो कतका मिली हमन ला, 25। तो 25 के लिख देन 5, हाथ में आई 2, ठीक है। अब 5 तिया 15 होई और वो 2 कतका हो गए, 17, ठीक है। हाँ, अब का करबो, एक घर छोड़ देबो, अब 3 ला उठाबो, तो 3 पंचे कतका होथे, 15, तो 15 की 5, हाथ में आई 1, ठीक है। अब 3 तिया 9, 9 1 10, ठीक। हाँ, अब का करना है आप मन ला, जोड़ना है, है ना। तो 5 के 5, 7 और 5 कतका हो गए, 12, तो 12 की 2, हाथ में आई 1, तो ए मेर का होही, 1 जुड़ जही, तो 1 और 1 कतका हो गए, 2, और ये 1 के 1, ठीक है। हाँ, अब आप मन ला दशमलव के जरूरत पड़ही, ठीक है। तो देखो, एती बर ले आप मन ला इसे देखना है, दशमलव के बाद एक संख्या है, दशमलव के बाद एक संख्या है, मतलब दशमलव के बाद अब के संख्या है, दू संख्या है, एक संख्या ए मेर है और एक संख्या ए मेर है, तो कतका है, दू संख्या है। अब आप मन दशमलव ला लगाओ, एक संख्या, दू संख्या, तो अब ए में लगा दो दशमलव, तो दशमलव के बाद दू संख्या, ठीक। तो संगवारी हो, जब हमन 3.5 के गुणा करें 3.5 मेर, तो हमन ला का मिली, 12.25, ठीक है। तो ये मेर हमन लिख देथन 12.25, ठीक। और ये सेंटीमीटर के गुणा ये सेंटीमीटर में होही, तो यह का लिखाही, सेंटीमीटर का वर्ग, ठीक है। येला आप मन दूसरा तरीका से अउ कैसे लिख सकत हव, 12.25 वर्ग सेंटीमीटर, ठीक। तो येला हमन हा कैसे पढ़बो, 12.5 वर्ग सेंटीमीटर, अउ इहू ला वइसने पढ़बो, 12.25 वर्ग सेंटीमीटर, ठीक। तो एक बार शुरू से समझव हमन हा का करेन। हमन ला बोले गे रहिसे कि 3.5 सेंटीमीटर वाले वर्ग के भुजा के क्षेत्रफल ला ज्ञात करो, ठीक है। तो हमन लिखेन, दिया गया है वर्ग की भुजा 3.5 सेंटीमीटर है, है ना। अब हमन ला का ज्ञात करना है, वर्ग का क्षेत्रफल। तो ओकर बर लिखेव, चूंकि हमें ज्ञात है कि वर्ग का क्षेत्रफल बराबर होथे भुजा गुणा भुजा। तो भुजा कतका दे हे, 3.5 सेंटीमीटर, ओला लिख देन। भुजा कतका हे, 3.5 सेंटीमीटर, ओला लिख देन। अब 3.5 और 3.5 के बीच में गुणा के चिन्ह है, तो 3.5 और 3.5 के गुणा होइस, तो जब एकर गुणा करेन तो हमन ला 12.25 मिलिस, तो एमे लिख देन 12.25। और ये सेंटीमीटर के गुणा जब सेंटीमीटर में होइस तो सेंटीमीटर वर्ग होगे, है ना। तो एला हमन कैसे पढ़थन, 12.25 वर्ग सेंटीमीटर। तो एला हमन ह ये तरीका से भी लिख सकत हन, 12.25 वर्ग सेंटीमीटर। तो संगवारी हो, ये जो क्षेत्रफल हमन निकालथन, एकर मात्रक होथे वर्ग इकाई। एकर सेती ए ह वर्ग सेंटीमीटर म आहे। काबर जो हमन ला भुजा के इकाई दे हे, वो सेंटीमीटर म हवय, एकर सेती ए मेर हमन ला सेंटीमीटर मिलिस। अउ क्षेत्रफल निकालत हन, एकर सेती वर्ग सेंटीमीटर लिखाइस। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 3 हवय, वोला हमन हा हल करेन। संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ म आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओ मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से वो हमर छत्तीसगढ़ के लइका ला निशुल्क रूप से शिक्षा के प्राप्त हो पाही। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।